कतना निमन मौसम भइल बाटे दादा, निमन दिन बाटे या कतना निमन से हमनी के निमन घर में बियाह शादी भइल रहता निमन निमन खैती जानू जौन मन करी तौन बना के एकदम तरसे के पड़ जाला, जीव एकदम तरस जाला हमार कौनो चीज खाए के पिए के। का एक किस्मत कैसन ब्रह्मा जी कैसन किस्मत हमार लिखल करम। कतना चाय पकौड़ी बनी। दीदी जी का हो कनिया का करत रहे? अब कुछ ना हो का करम बैठल बानी घर में आके एकदम आदमी एथिए हो गइल बावन, का भइल ढठाइए गइल बा नहीं घर में। अब तहरा के का हो गइल? दीदी कहिए से हमरा कढ़ी चावल खाए के मन करताटे। कढ़ी चावल खाए के मन करत बाटे तो कढ़ी चावल खाए के मन करता तो सपने में देख के खा ला ना। हकीकत में का सोचले बड़ू मिली हमनी के घर में कढ़ी या चावल? बतावा हो इहे हमनी के नैहर में रही जा कितना अच्छा खात रहनी हा जा हैं। ठीके कहल गइल बा कि नैहर में बढ़िया से हंस खेल के जेबू न तो ससुराल में रोही के पड़ेला। वैसे ही ऐसा कुछ नहीं के कनिया हमार दीदिया के तो ससुर में सुख रहे नैहरों में सुखे रहे आ हमारा के तो नैहर में सुख रहे ससुरा में दुख होई। लेकिन कहे वाला बात हटे जलू ऐसा कोनो बात नहीं खे बतियाव तरू आदमी है देखा तो खैला खैला बिना दे इतना ही कंजूसी करतड़ी हिले के जइहन ला दुख के जइहन मरिहन तो लेके जाई के जहां तटे ऐसने ऐसने के भगवान मौगत जल्दी ना देवेलन। वो तो भगवानो तो दोगले न हमन आए कोनिया नारायण जी के का कर देले बोए काहे नेथि ना करम ऐसन ऐसन उठा लेवे के चाहत रहे उनका। हम तो ये कहना हे काली माई हे शिव गुरु देखो तू सब कोई के थी हड़ा दुनिया के रखवाला हड़ा देखो तर ताकत तर जे गलत करत न ओकरा के सजा जरूर त हम तो इहे कहम कनी आदमी के ने के छछना के रखत जान जसी बताई तो हमके मर भात के रोजिना खाई जी हमनी के जीव ना ह कनिया हो शिव गुरु से तम राती के कहले बानी जान जा। हां बुझा देबा कि शिव गुरु राउरे हइया वन की अरे ऐसे ही आदमी पूजा पाठ करता कहनी के हे शिव गुरु हमार बुढ़िया जाए हमरा गलती से हमरे बुढ़िया जाए मरी नु ओ दिन ओकरा 1 महीना बाद तार शिव चर्चा करा हम जान जा कनी भखले बनी भारा ई मर जाइनु त करे में ई मरी हम मोटाई तू देखी हो खाए में वैसे वो बात खरे पागल रुका हो खाए के नहीं के बड़ पेटा मिलता खाए में तो मोटाई ना तू जानत नहीं खू बही कनिया तू हूं ऐसन बतियावलु हमार बाची घर में एकदम आके बाप माई में गलती कहम जी उनिया हमारा घर में भाड़ देले बावन जा ताने बसरे हां दासम दुआर पर छेक के बैठ गुरु से बुझाता कि एथी हड़ुसन माने तोनी के शोपीस में रखल बा दुआरी पे काम ना धंधा ना रोटी बांधा करे तड़ुसन आय मम्मी जी कर तनिया खूब मम्मी जी के पुलिस मारेलुसन खूब। कहां गई रहनी जी मम्मी जी? गांव में गई रही और का काले कारसी रहे चार तहसील गई रहनी आहो भुला गइलू काल मम्मी जी खिसियात रही कि मम्मी जी ने के कह के अम्मा जी कहे के बते हां भूला फैशन में जिया ताई फैशन में ना जी अम्मा जी जा जिए के बाद जा फैसिलिटी में रह चल जा लोग हम जानलो लोग कि नहीं ए अम्मा जी रो मनियो ले जवान लगतनी आज लागम ना खाई पी हम मार बच्चो खा दो तू ने खाओ मिन चौमिन खा के का दो बाप रे बाप बुझाला कि चारा हटे खा के दोबारा जाई कह लोग ना। हां सुननी रहते बाबूजी कहत रहन कि एक छिपा मार या भात या नीमक ध के लपेटा त का लपेटा हमनी के घी गुड़ खात रही जब तू हनी लोग आलतू फालतू ना खा सुना सन का चपर कइले बसन मैं पतो मोर टोला में के पतो भोरे उठ के गोबर पाथा तड़ी सन ना हई एक जीव निमन नहीं के कहते कि मम्मी जी के हाथे गोड़े गिर के कढ़ी चावल बनवावा ना। अच्छा वापस ही बेसन भेजवाइले बड़न का तू हनी के भेजवाइले बड़न रमाकांत कह दो अपना बाबू के हैं भेजवाइले बड़न जवाहिर होता रह के अरे रमावा हमरा का कहतनी जी भेजवाइले बड़न जवाहिर नेखन भेजवाइले हे जी के कैसे घर में लेके चला तनी हम जाना तनी उ त हमर पेंशन मिला ताटा कि कह कि हम लेके चला तनी तू लोग के आ ये मम्मी अपना जवानी में पेंशन मिला तक कम में बचे तारा बुझाई हम एगो समूह चलावत रही ओ घड़ी अपने जमाना में ओकर पेंशन ह ठीक है अब का बुढ़ा पेंशन अभी दिया वाला लोग लोग हमार तब तो मैं ऐसे ही मर जाई कुफते से मुंगा दे बोलो हाय मांग के लेनी ह जेकरा जे बनी का बन कढ़ी चावल मुंह त चिहार तइरो कढ़ी चावल खाए खाती का है होई अनमा मन ना हो अन हो कि ना हो देखो लो ज्यादा अटर पटर मत बतिया लो ठीक बा एक तो आदमी एथी करत के परले भइल बाटे हई मार भात चोखा आई मरचाई के में डाल के अब बना के खा लो मार भात चोखा हां कनिया मम्मी जी ठीक कहतारी हां कनिया मम्मी जी ठीक कहतारी मार मर सटका भात
बनावा चोखा बनावा हो ये थारिया में लेके लपेटा पेटा। आ सुना मम्मी जी सुनी ना कुचला कुछ दिन कर खबरदार जे जीभ चलाइबू तो तार जीभ पर रख दे मार के जर के और राजी हम नतू के बेटा जीभ रामता है जानलो कि नहीं दाने घर में खौरा लगा के रखले रह तड़ी लोग हई दूगो मरचा ए बेरा दूगो काल दूगो परसो दूगो चौथा दिन दूगो मरचा में ना हो कि ये नयका चौरटे है बुझा गइल अखिए फाड़ के देखला सन आधवा बनेबू सन फैल के हाथ ना मनी भात हो जाई आ पानी निक के डाल दियो सन ना बात हो जाई। मम्मी जी हम तो सुन ले बनी ना कि अति पुराना चावल फैलेला नया चावल ना फैले उसी ना अखिए फाड़ देख घर में आग मत लगावा लोग एक से एक बेटी पतो बैसन की घर संगोरे के जानते सन अब तू हनी के रे बेईमानवा के बेटी बात तो कुछ देलस ना हैं अब तू हनी के आ तो सब फुटानी झरे हमरा भी मुंह टूट जाए ले जा भी बनावा लोग ना तो बाप रे बाप बाल्टी लाव रे दूध दुहे जाता नहीं हम एकदम न खेते न बधारे हम नातिया के बेटा खेतों में खटतनी बधारहू खटतनी साड़ियों में खटतनी आ कनी के लिया के दा अट्टर पट्टर चटक मटक खई हम मार भात खा के दे बुढ़वा ले नहीं अथवा ए लोग के चटक मटक चाहिए। ए बापे घर में अपना कामे धाम बाटे नु कामे धाम करे में आदमी फंस जाता नु कि अपने आप पे ध्यान नहीं खेते का कर का जाने कौन ऐसा गलती कर ले रही जानू कि हम हमारा ऐसा घर में शादी बियाह होकर सास हे भगवान जी हम तो ये कहूँ कि कोई के भले बिना सास के रख ले लेकिन ऐसा सास कोई के मत द का जाने कैसन बुढ़िया नुहिया ना नीमन से एक दिन खाए पिए दिहलस ना रहे दिलस ए घर में जहिया सही नहीं घर में तहिया से हमरा के नौकरानिए समझ लेलस काम करे खातिर काम का दिन रात कइले रहले आ खाए के तरी एथी कल तो खाइल देख ली न तो ओकर देही में न करेज में आग लग जाला कि कैसे खाता ई सब कहला नहीं का बोली ले आओ भोजन हम करी ठीक बा ले आओ तनी मार भात चोखा अरे मार भात चोखा साला बुझाता कोनो भूत का धलेल बरे भूत धइले बाटे ई बतिया अपना माई से काहे नहीं कि पूछत कि भूत धइले बाटे कि कोनो चुराई धइले बिया तो ठीक बा बूढ़ पुरानिया बिया ओकर दिमाग काम नहीं करता तोहनी के दिमाग करता नु काम। अरे बाप रे बाप है मन का हमनी के अपना से कहियो बना देन जनो तो हमनी के जान मार दिहन बुझाइल बनैले बस कहियो अपना से काहे खातिर बनाई हमरे घरवा से बहरी निके जाए के बुझाइल। अरे तो साला ऊ खा के मरा चाहे बिना खइले मरा दोनों तो बात बराबर बारे बाप रे हतनी हतनी कोनो चीज देबे बनाए के रहत जनो हतनी दिन निकाल के देतै कि हइया हतनी बनी आ रोज रोज मार भात चोखा कहले पे कोन मम्मी जी दाल बना दी चाहे भुजिया बना दी त ना तनिक मुंह इतना चिकन भइल बाटुए कि दाल भुजिया खइबू सन मार भात नहीं के ढुकत तनी के मुंह में। एगो बात तो सुन काल बेगसरिया आ चल जो हमनी के हरियाणा फरीदाबाद रहल जी उजुरी सही में जी हां तब का साला कहीं के खइले खइले बिना मर जी रौरा आज मरत नहीं आज 2 दिन से बाहर रहत रही तो रौरा से हम कहत रही फोन पे तो रौरा का कहत रही हाँ हमर माई इतना गलत बिया अब पूछा कुल रौरा अब हाला मत कर हम ए बेर रजे से अभी फोन करतनी कि एगो रूम देख ले आ काले भागा लेबे जी ना तो देखू साला हमर लागत कितनी सुखा जाई जब भीतर अपना के पे बुझाइल तब रौरा परल तब बुझाइल लटुए हम ही जातनी अकेले ना सुनी ऐसन काम मत कर हमरा भेरारन हनी आ तो फिर हाला काहे करते क्या करत बस रे कुछ ना कहलन एकदम सूता तनी त फुसुर बतियावा तड़सन। अरे करे से ही माई कहला नहीं कि देखू चोखा में ते ढेर नीमक आ ढेर मिर्चाई आ ढेर तेल मत डाल बनबा मेहरारू बनबा लड़कोर तारा मन करता खाए के चटक मटक कही हो मारम कठौती से के ठीक हो जीवो कमाए के नहीं खेनु बात तो कमा के धइल न इतना कइल ओहो माई काल हम जातनी बाहर जो बाहर हां यो जाई हम साथ जतनी तू हां तू साथे होई होते चका दंगल लेखा घर हमरा घरे रहे के कोनो कमी बा ओए बतिया समझ का नु आई कोई खाना बनाए वाला नहीं नाई डिप्टी हमार पड़ जाई तो हम खाना बनाई कि हम डिप्टी जाई हां या ना तू हती रहल ते चल बे पोसत रही जा ते चल बे तोरा के पोसत रही तार बाबू अकेले खत बनावत रहनु बाहर में कह आज तार लोग के नौटंकी लागल बाटे कही हो कोनो बात हो जी तो फिर के करी है न करी अरे बाप रे कौन बात हो मम्मी जी ओ जब बाहर चपदा अपन देश दुनिया के आदमी बाहर नहीं जात कमाए ए मम्मी तो जी ते चल बे मम्मी जी बुढ़ा बोली तो मम्मी जी से होई रो का गजबे बात करीला हम नु रो खाना बना के दम मम्मी जी से खाना ना जो जब तू जो ए जे रहियन बकरी लिया दे तनी घर में बकरी
खियन पियन हम घर में बहरी खेत सोए के बाद कोड़े के बाद सब हमरा जी में एगो काम बा हो हमरा ऐसे मतारी लेके तू लोग के ढो दिया जा ते मत जाओ चुप रहो हम ही जाए कल कोनो बात बाकी नहीं जन कनी है हाँ ध्यान बा का कहला सा कुछ ना कनी है ना जाता नहीं हम बाहर तू ठीक से रहिए माने हां ठीक से रह मम्मी जी बानी तब से ठीक है सुनो रखिए अरे हम नइखे कह तो ठीक से रह हम नइखे कह के हमर गोड़ दबावा हमरा अभी शक्ति बाटे लेकिन घर में बढ़िया से रह लोग अब मुंह कम चलाओ लोग हतना बचा के तो बिल्डिंग बनाईनी अब तो लोग खाई में अरवा देबो लोग तो इहो भौंस उस जाई हां जी मम्मी जी ला पानी और सुतल उद खलल फुसुर फुसुर भुसुर भुसुर का तो सुनाई ला ना तो चाम छोड़ा लेती हम बाप रे बाप मड़ा बतौले ले तनी खा ले दुकर खा के जाई हम तनी सो दिखे तबा केन वो ये सो दी वो तो कह के रोप दे तनी सो को दे तनी तो हो जाता ना तो 40-50 रुपया किलो तरकारी किने जाता जे करे बुझाता कि कितना एथी बाटे महंगाई के जमाना बाटे चली लौना लकड़ी धो ली अपन सर से करा बूढ़ी बरसात के दिन बटे ना धरम तो यो ना खाना बनी ओ तनी के अजी गैस भरवा दीजी कबो अपन एथी हरानी परेशानी में आदमी बना ली तो उहो के ना सुननी है होता ना उहो के एथी हो गइल बनी है का कहे खातिर के दीदी का हो कन्या का कर तनी आ कुछ ना कनी के लकड़ी खींच के रख दी चूल्हा भी हो छोटकी देखो तनी सब कोई के घरे आवेला लकड़ी त हमनी के घरे आवेला तोरियाठी अब का झोन फर भूत जाला अब का कइल जा तू ही बताव कि हमनी के अब ऐसन घर में सदिए बियाह हो गइल त कैसे हम झेला ही केनु बाटे बुढ़िया अलगम त नहीं की कर क दे सब के वो तो नहीं दीदी अब घर में का होता बुढ़िया के अब नहीं है लऊ कहते बताई ना तनी अगर हमनी कह दीजिए दोनों गोतनी त घर त बुझाते कि चिल्ला के कपार पर अलगा लेती का भइल हो छोटका छोटकी जाते से बाहर बताई तनी अगले हमनी कह देती जा त जहाँ ना फोन लगावे खातिर हुआ फोन लग जाई आ ओकरा आगे ना फोन में लगी कहीं ना लगी यो जान ली कहां बाहर जाता या अब मम्मी जानो तरी अरे हम जानते कि जानते कि नहीं खी जानते ओई रे दादा बतावा तब तो उहे न ठीक बिया हमनी के कोनो और के नहीं खीजा उहे नु देखा ही के हुए तो ओइसन लागेली ओइसन लागे के ना ए बढ़िया देखो कोई के अथी दुख रही तो कोई अपना मर्द ले करी हमनी लेखा बाटे कह हमनी के त नतिया मर दे ओइसन हमन स खाली मतारी के बात सुनियन स मेहरानू के बातें ना सुनियन स आज तक ले एको हाल में कुछ कहा में त चल चुप रह त हनी में गलती रहेला अपन मैया के गलती ना देखेलन स अब काहे नहीं के फोन में नहीं हरवा जाते हमार मैया चाहे बहिन को चाहे बेटी को काहे नहीं के फोन में जाते जी हमार त कहीं ना हमार बुढ़िया से बोले खातिर खूब नहीं के करी हम ना का करतो सरे अरे माई रे माई गिरनी अरे हटाओ सरे खोफा हुआ जाई ई का चले ले बनी जी मम्मी जी हई एकरा में लहसुन मिर्चाई डाल दियसन अदरक डाल दियसन एकर चटनी बना दियसन खाए के फिर मोई का लकड़ी न जी लकड़ी है बाबू मैं जानत तवन ई एगो पेड़ हटे आलू के आ ओकर छाल हटे आ चटनी खले पे 10 गो रोग बला खत्म होला रौरे बुढ़ा गई खाली हड्डी टाइप हां हमरे के दिहसन अरे गिरल गिरल आ हई लेनी हजन तो संका खाती का भोरे भोरे हैं कसरत करतनी का भोरे भोरे कसरत करतनी आई लेली बनी नु के हमें बाती बांध के मच्छरदानी बांधम हम बुझाइल तो लोग बात करे मच्छर काट के दे फुला दे तो धरी धरी एगो बात रवा के बताव तनी कौन बात छोटका छोटकी दोनों बाहर जाते सन त छोटका जाता कि छोटकी जाते रख बड़े से रख चटनी से ना चटनी जी छोटकी हो जाती है दोनों बेकत जाते जा बाबुआ हमरे से कहला से कि माई बाहर जातनी हमहू कहनी है कि जो बाहर कबले घरे रहबे हां ओकनी के बाहर गुल बासन तूहो कमो तो कहला से ठीक बजे में छोटकी कब से कह देल जाए के जाके देखी सब बेग उगे पैक कइला सिया मारा मेरे से कि मोहमंडे फाट जाई खेला करो के आ बेटा के पोसनी हम हो जवान कोइनी हम बियाह शादी कोइनी हम जाके आ खाली मुंह में से गलत शब्द निकलत खाली एथे करियो नु लेके जे हमर बेटा के होई देखो हो दादा आजकल के बेटी पतो के कहे के नहीं के सब सादा से नहीं उतारता परिचय त लोड़ा से बेटा पतो उतारता होइले अब तवा होइए गति कर तड़ी सब आज लेके चल जाई हड्डी पत्तियां लगानी अपने चल जियो सन भाग जियो सन हमारा के बूढ़ा बूढ़ी के
हमार हम केकरा खातिर राजपाट बटोर के रखब कि जब कामे ना करी। हाय रे जबाना जाय ना दे हम मुखिया सरपंच सब बटोरम उ लेके जाई हमर बेटा के अभी कथिया लगवानी कहां बिया रे कहां बिया।